आरती जी। हैप्पी न्यू ईयर। हेलो, हाँ खुश रहा। का आओ तारो। अच्छा तो एगो काम करो, आज सांझ के तार खाना हमरे के यहाँ रही। हाँ 1 किलो खसी के मीट ले ली, आ 2 ठंडा ले ली, आ तनी स्पॉन्जो ले ली। खाना खिला के बाद खाई जाला। हाँ। ए जी कह दिना मुर्गा अंडा दोनों ले लिया बेला। हाँ सुनत रहनु, 2 किलो मुर्गो ले ली, अंडो ले ली। आज जब इतना चीज आवते बाबे तो आधा किलो मछलियो ले लिया, फ्राई करके खाई जाई, सांझ के बन जाई। हाँ ठीक बा, लेकिन अइहो जरूर। आज सांझ के खाना तहार हमरे के यहाँ बा। ठीक बा ठीक बा। ए जी आई नया साल में केकरा के बोका बना देनी, कौन मोला मुर्गा बन गए। अरे तहार भाई रलख नया साल में हम केकरा के मुर्गा बनाए, वही साल के मुर्गा बनैनी हो कि साल भर साल मुर्गा बनत रही। जब ना तब साले चला उतरन, बेर बेर साले चला उतरन।